छोड़ियै न्हाई लैना, 1000 कम्म छोड़ियै खाई लैना। ते करोड़ कर्म छोड़ियै सत्संग सुनी लैना। सत्संग इक ऐसा जेह्ड़ा बैकुंठ दा दरवाजा ऐ, बैकुंठ जाने गी रस्ता ऐ। बैकुंठ मतलब भगवान दा घर। हां, साढ़े कोल कोई पाप होई गेदा ऐ, ओह्दा अस प्राश्चित तुपचै। जिस पाप दा बंदा प्राश्चित करदा ऐ, ओह् पाप इत्थै मुक्की जंदा, ओह् कन्नै निं जंदा। जिस पाप दा तुस प्राश्चित निं करगे, ओह् पाप थुआड़े कन्नै जाना ऐ। और पाप गै दुख रूप धारण करदा ऐ। पाप दा गै नां दुख ऐ, पुन्न दा गै नां सुख ऐ। राम जी ने आखेआ कि एह्दा प्राश्चित केह् ऐ, में इत्थै करियै जां। राम जी ने असेंगी दस्सेआ कि कोई गलत कम्म करी ओड़ने अस ते ओह्दा प्राश्चित करी ओड़चै अस, माफी मंगी लैचै अस। प्राश्चित होंदा माफी मंगी लैचै। जिसलै अस माफी मंगी लैगे, ओह् खत्म होई जाना अपराध, दोश। ते राम जी अगस्त मुनि गी पुच्छा दे, ऋषियें गी पुच्छा दे कि एह्दा केह् प्राश्चित ऐ मेरे लेई? एह् जेह्ड़ा पाप करी ओड़ेआ में, राजा मारी ओड़ेआ, ब्राह्मण मारी ओड़ेआ, विद्वान रावण ब्राह्मण। तो ऋषियें आखेआ, अगस्त मुनियें, होर बी जेह्ड़े ऋषि हे, उ'नें आखेआ, "तुस इ'यां करो, राम जी, अपने हत्थें तुस इक विशाल शिव जी दा मंदर बनाई लैओ। अपने हत्थें इक शिव जी दा मंदर बनाई आओ। शिव जी दा मंदर बनाने कन्नै थुआड़े सारे गै दोश खत्म होई जाने।" तो भगवान श्री राम जी ने गुरुएं दे आखे लग्गियै, ऋषियें दे आखे लग्गियै, ब्राह्मणें दे आखे लग्गियै, समुंदर दे कंढे साउथ दे विच शिव जी दा मंदर बनाने दा त्यारी करी लेई। जो गुरुएं आखेआ, ओह् कीता। अस जो सुनने आं ना, उसी थोड़ा जेहा करा बी करचै। अगर छड़ा सुनगे, करगे नेईं, ते गल्ल तां निं बननी ऐ, नेईं बननी गल्ल। सुनियै भामें ओह्दा 10वां हिस्सा गै तुस करगे, ते गल्ल बनी जाग थुआढ़ी। छड़ा सुनी लेआ, कीता नेईं, ते कुछ बी निं होना, कक्ख बी निं होना। ओह् इ'यां गै ऐ। कि जि'यां सुग्रीव, सुग्रीव कोलू अच्छा जटाजू निकली। जटाजू मास खाने आह्ला पक्षी ही। गिद्ध ह। ते जटाजू ने सोचेआ, अग्गें गै खरे केह्ड़े पाप कीते दे न, ते मी मास खाने आह्ला इक पक्षी बने दा। कि'यां इस जन्म गी सुधारां, कि'यां एह् जन्म प्रभु दे लेखे लां, कि'यां मेरा कल्याण होग। चलो, एह् जेह्ड़ा जन्म ऐ, एह् भगवान दे लेखे लाई ओड़ना। बड़ी बड्डी गल्ल ऐ भगवान दे लेखे जन्म गी लाना। संतें लाए दा होंदा भाई। संतें अपना जीवन प्रभु दे लेखे लाए दा होंदा। ते रावण जिसलै सीता गी लेइयै जा रहे हे, हून रावण दी ते दहशत बड़ी ही, डर बड़ा हा लोकें गी, कुदी जुर्रत है रावण दे अग्गें कोई होई जाए। ते जटाजू ने रावण गी ललकारेआ। एह् बी पता कि मैं रावण दा कक्ख नहीं बगाड़ी सकदा, फिर भी उन्हें रस्ता रोकेआ। कुसै ने पुच्छेआ, "यार, तू इक पक्षी रावण ओ, जिन्नै देवते बंदी बनाए दे, तू कैह्दे लेई रस्ता रोका दा? मरोना ही तू, तेरी मौत आई दी है कि मरना गै तू?" आखन लगा, "मरना ते इक दिन है, पर कोई राम दा कारज करियै मरंग ते मेरा जीवन सफल होई जाग। ते इ'यां मरंग ते मिगी मास खाने आह्ले पक्षियें गी कु'न पुच्छा दा? मरना ते फिर भी कन्नै लग्गे दा गै रौह्ना। मरदे मरदे भी अस कोई राम दा कारज करियै जाचै, उसी मरना आखदे महाराज। मरना फिर भी है सारी दुनिया ने, पर जेह्ड़े समझदार लोक न, ओह् मरदे राम दे कारज लेई।" जटाजू आंग लेखा। जटाजू गी पता हा कि इत्थै मेरी मौत ऐ, फिर उन्नै रस्ता रोकेआ रावण दा। लेकिन अज्ज जटाजू दा नांऽ रामायण दे विच आई गेदा, अज्ज जटाजू दा नांऽ संतें विच आई गेदा। अज्ज जटाजू गी भगवान ने अपने हत्थें ओह्दी करनी कीती ही, उसी कंधा दित्ता, गोडा दित्ता हा, कैली कि उन्नै राम दा कारज करदे मरेआ। ते साढ़े कोल ते बुद्धिमान ओह् ज्यादा, अस राम लेई केह् करा दे? अपने लेई किन्ने दौड़ा दे आं अस? दौड़ी दौड़ी उम्र बीती गेई ऐ, फिर भी कुसै ने तुसें याद नहीं करना। इक दिन भी नहीं तुसें कुसै ने चेता रखना। पर राम लेई कुछ करियै गेदे होगे ओ, ते जुगे जुगे धोड़ी तुसें गी राम भुलाग। राम नहीं भुलांदा जेह्ड़ा राम लेई कुछ करियै जंदा। शास्त्री महाराज ने राम लेई कुछ कीता ते शास्त्री महाराज गी मेरा ख्याल ऐ इन्ना चिर नहीं दुनिया ने भुल्लना जिन्ना चिर धरती पर दुनिया रौह्नी। कबीर ने राम लेई कीता ते कबीर गी भी दुनिया नहीं भुल्ला दी। जिन जिन राम लेई कुछ कीता, उसी राम नहीं भुलांदा। जिन राम लेई कुछ नहीं कीता, अपने घरें दे स्यापे च गै मरी जा, उसी कोई याद नहीं करदा, उसी राम भी भुलाई ओड़दा। थोड़ा जिहा राम लेई भी कुछ कर लैओ। जिन्न असें मनुक्ख बनाए दा। ते जिल्ले राम सुग्रीव कोल गे, ते राम ने सुग्रीव गी पुच्छेआ, "सुग्रीव, मेरी सीता ते नहीं दिक्खी तूं?" आखन लगा, "इक राक्षस लेइयै जा दा हा आकाश मार्ग राहें, ते एह् चूड़ा सुट्टी गेदी ऐ, दिक्खो सीता दा ते नहीं ऐ?" ते राम ने दिक्खेआ ते ओह् सीता दा गै चूड़ा हा। ते राम ने पुच्छेआ, "सुग्रीव, मड़ा तेरे कोल ते जटायु खरा।" उन्न दिक्खेआ जंदे, सीता गी रोंदे दिक्खेआ ते ओह् बेशक मरी गेआ, लेकिन उन्न राम कन्नै अपना जिन्ना चिर जींदा रेहा, लड़ेआ। ते तूं मड़ा रावण दा रस्ता बी नहीं रोकी सकेआ। कैली? भगवान आखा दे भी ओह्दा बनना जेह्ड़ा कर्मयोगी होग। गीता च भगवान ने आखे दा ना, तू कर्मयोगी बन। कर्मयोगी दा मतलब कि जेह्ड़ा कर्म करदा। कर्म पर गीता विच भगवान ने बड़ा ध्यान दित्ते दा। अर्जुन आखदे, भगवान, में लड़ाइयें झगड़ें कोलू माला फड़ी लैना ते कुतै जंगल च छप्पियै बेही जन्ना, राम राम आखदा रौह्ङ। भगवान ने आखेआ, ओह् पखंड ऐ, उसी पखंड आखदे। कैली? तेरे जे शूरवीर, तेरे जे नौजवान गै माला फड़ियै बेही गे ते कर्म कु'न करग? जिन्ना चिर शरीर चलदा फिरदा ना, इन्ना चिर बौह्ना नहीं। स्याने लोक आखदे, जेह्ड़ा चला दा ऐ, ओह् नरोआ, जेह्ड़ा बेही गेआ, ओह् मोआ। मैं सना दा हा कि राम जी ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, कलाश उप्पर जा, शिव जी कोलू इक शिवलिंग लेई आ, शिव जी कोलू अपना स्वरूप लेई आ, इत्थै स्थापना करचै। ते जेह्ड़ा राजा मरेआ, मेरे कोल जेह्ड़े इन्ने लोक मरे ना, उस पाप दा भी प्रायश्चित करी लै।" हनुमान आखन लगा, "प्रभु, मैं हुने आया।" हनुमान चली गे कलाश उप्पर। पिच्छू दा पंते लोकें दिक्खेआ, शिव जी महाराज मिले नहीं ऐ कलाश हनुमान। ते भगवान ने आखे दा कि शिव जी कोलू हत्थें लैया। शिव जी महाराज मिले नहीं, हनुमान बेहियै उत्थे राम राम जपन लगी पे। थोड़ी देर होई, पिच्छू दा मुहूर्त लग्गी गेआ। ते ऋषि राम गी आखा दे कि तुस जल्दी करो, हनुमान ते आया नहीं, मुहूर्त जा दा, तुस रेता दा गै शिवलिंग बनाइयै स्थापन करी करो। तो सीता माता ने इ'यां रेता दा शिवलिंग बनाया समुंदर दे कंढे, ओह्दी स्थापना करी ओड़ी। जिसलै स्थापना होई गेई, भंडारा खु'ल्ली गेदा हा, हनुमान इन्ने चिरै आई गे शिवलिंग लेई। अग्गें दिक्खेआ ते पूजा मुक्की गेदी, भंडारा खु'ल्ली गेदा, मंदर बनी गेदा। हनुमान गी बड़ा दुख होया। हनुमान आखन लगे, "प्रभु, जे तुसें अपने हत्थें शिवलिंग स्थापन करना हा ते मिगी कैह्ली इन्नी दौड़ लुआई, मिगी की भेजी ओड़ेआ? मैं इन्नी मेहनत कीती, इन्ना दौड़ेआ, ते मेरा शिवलिंग जेह्ड़ा कुसा कम्म नहीं आया।" ते भगवान ने आखेआ, "हनुमान, एह् रेता दा बने दा शिवलिंग, इसी पुट्टी ओड़ ते तेरे आह्ला स्थापन करी ओड़नी आं।" हनुमान ने पूरा जोर लाया, पूरी शक्ति लाई, उस शिवलिंग गी हनुमान उखाड़ी नहीं सके। रेता दा शिवलिंग हा। आखदे कि हनुमान च पता नहीं किन्ना बल हा, हनुमान च किन्ना बल हा। 10,000 हाथी च जेह्ड़ा बल होंदा ऐ, ओह् इक इंद्र दे ऐरावत हाथी च बल होंदा ऐ। ते जेह्ड़ा 10,000 ऐरावत हाथी दा बल होंदा, ओह् इक इंद्र च बल होंदा। 10 करोड़ हाथी च जिन्नी शक्ति होंदी, इन्नी शक्ति जेह्ड़ी ऐ इंद्र च ऐ, स्वर्ग दे राज। इंद्र कोई मामूली चीज थोड़े ऐ। ते 10,000 इंद्र दे विच जेह्ड़ा बल ऐ, ओह् हनुमान दे इक रोम दे विच बल ऐ। इन्नी शक्ति ऐ हनुमान च। पर हनुमान कोलों सीताराम दे हत्थें दा बनाए दा शिवलिंग पटोया नेईं, तिल मारी ओड़ी, नेईं पटोया। थक्की गेआ हनुमान, पूरी शक्ति लाइयै थक्की गेआ। जिसलै थक्की गेआ, नेईं पटोया, साह चढ़ी गेआ ते हनुमान फिर सीताराम दे चरणें च डिग्गियै रोई पेआ, प्रार्थना कीती। आखन लगा, "प्रभु, अज्ज मिगी पता लग्गा ऐ कि मैं सोचदा हा कि मेरे विच शक्ति ऐ, मेरे विच भी जेह्ड़ी शक्ति ऐ, ओह् राम नाम दी ऐ। अज्ज पता लग्गा कि थुआड़ी गै शक्ति मेरे विच ऐ। इक रेता दा निक्का जेहा शिवलिंग मेरे कोल पूरा जोर लाइयै नेईं पटोया। इसदा मतलब जे मैं समुंदर पार कीता ते प्रभु, ओह् भी थुआड़ी शक्ति कन्नै कीता ऐ, थुआड़ी कृपा कन्नै। जे मैं लंका जलाई ऐ ते ओह् भी थुआड़ी कृपा कन्नै। जे मैं प्हाड़ी चुक्की ऐ ते ओह् भी थुआड़ी कृपा कन्नै। अज्ज मिगी एहसास होई गेआ भगवान कि हनुमान दा अपना कक्ख निं ऐ। हनुमान विच जो कुछ ऐ मेरे राम दा, मेरे प्रभु दा।" दिक्खो भगवान ने कैसा उसी साफ करी ओड़ेआ। केईं बारी बंदे गी, थोड़ी जेही बंदे गी वाह वाह मिलन लगी पवे, थोड़ी जेही बंदे गी इज्जत मिलन लगी पवे, थोड़ी जेही बंदे कोल शैल कर्म होन लगी पौन ते बंदे अंदर मैं आई जंदी, आई जंदी ना, कुदरती आई जंदी ऐ, साढ़े अंदर बी I जंदी ऐ। एह् चीज गै ऐसी ऐ। पर नेईं, सतर्क रौह्ना, सावधान रौह्ना कि इस चीज दा एहसास करना कि मेरे उप्पर कोई ऐसी शक्ति दी कृपा ऐ, मेरे उप्पर नारायण दी कृपा ऐ, तां गै मिगी कोई जाना दा ऐ, तां गै मिगी कोई पहचाना दा ऐ, तां गै कोई मेरी इज्जत करा दा ऐ, तां गै मेरे कोल कोई अच्छा कम्म होआ दा ऐ। एह् चीज समझनी, एह् निं आखनी कि मेरे च क्वालिटी ऐ ते तां लोक करा दे न, एह् निं आखना। एह् आखना कि कुसा दी किरपा मेरे उप्पर ऐ। ओह् किरपा कुदी ऐ? जिसी भी तुस इष्ट अपना मनदे ओ, ओह्दी किरपा थुआड़े उप्पर होंदी। उसी श्रेय देना, अपने आप गी नहीं देना। भगवान ने की हनुमान जी दा घमंड चूर कीता, हनुमान जी की एहसास कराया कि हनुमान आखा, "मैं हुने आया।" ते भगवान ने जिसलै हनुमान राम जी दे चरणें डिग्गियै रोया, "प्रभु माफ करेओ मिगी, तुसें बचाई ओड़ेआ मिगी, अज्ज मिगी अहंकार कोलों सुन्ने करी ओड़ेआ तुसें, जीरो करी ओड़ेआ। हून निं प्रभु मेरे अंदर एह् कदें भी औंदा कि मेरा शिवलिंग स्थापन करो, क्यों कि जेह्ड़ा कर्म मेरा प्रभु करा दा, ओह् मिगी कैह्ली भैड़ा लग्गे? मिगी अच्छा लग्गना चाहिदा हा। मी प्रभु दे कार्य दा गै विरोध कर लेई पेआ, मी अपने स्वामी दे कार्य दा गै विरोध कर लेई पेआ। मी कैह्दा सेवक आं, मी कैह्दा भगत आं? प्रभु, तुसें मिगी बड़ी जल्दी सतर्क करी ओड़ेआ, बड़ी जल्दी तुसें जगाई ओड़ेआ भगवान।" हनुमान आखा दा, "बस प्रभु, ऐसी किरपा करेओ, जिसले भी मी इस अहंकार दी नींदरा च समां ते थुआड़ा कम्म ऐ मिगी जगाना। क्योंकि तुस मेरे स्वामी ओ, तुस मेरे मालक ओ, तुस मेरे प्रभु ओ। प्रभु दा कम्म होंदा सेवक दा ख्याल रक्खना। किन्नी सुंदर गल्ल ऐ। ते फिर भगवान ने आखेआ, "नेईं हनुमान, तेरी मिन्नत भी व्यर्थ नहीं जान दिंदा मैं, पर सिर्फ तेरे अंदर थोड़ी जेही मैं आई गेदी। ओह् तुगी साहस कराया कि हनुमान, तेरे च शक्ति जेह्ड़ी ऐ, ओह् राम दी गै ऐ। राम दी गै तेरे पिच्छे हत्थ ऐ ते तेरे कोल एड्डे एड्डे बड्डे कम्म होआ दे न। राम चाहे ते कीड़ी कोलू तेरे जैसा कम्म करवाई ओड़दा।" हाँ प्रभु, बिल्कुल सही है। तो फिर भगवान ने ओह् जेह्ड़ा हनुमान जी दा शिवलिंग है ना, ओह् अपने मंदर दे अग्गें स्थापन कराया। भगवान ने आखेआ, "जा हनुमान, जिसलै लोक मेरे दर्शन करन औङन रामेश्वर दे, पैह्ले तेरे स्थापन कीते दे शिवलिंग दे दर्शन करङन, फिर मेरे करङन।" अज्ज भी रामेश्वर जाओ ते पैह्ला दर्शन जेह्ड़ा उस शिवलिंग दा जेह्ड़ा हनुमान जी ने स्थापन कीते दा ऐ, फिर दर्शन उस शिवलिंग दा जेह्ड़ा राम जी ने स्थापन कीते दा ऐ। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ जदों याद हारां बाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़ी, मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां बाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। कौम जिंद फिरै जग विच लोकां नी, साढ़े नाल प्यार बदले गेआ कक्ख नी। साढ़े नाल प्यार बदले गेआ कक्ख नी। साढ़े नाल प्यार बदले गेआ कक्ख नी। सानू भुल्ल जान वालेआ वे डाढी अग्ग तों विछोड़े वाली लाई, सानू भुल्ल जान वालेआ वे डाढी अग्ग तों विछोड़े वाली लाई। अक्खियां च रोना पै गेआ। जदों याद हर वाले तेरी आई। अक्खियां च रोना पै गेआ। हरी बोल। श्री राधे। हर दम दिल, हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानू भुल्ल जान वालेआ वे डाढी अग्ग तों विछोड़े वाली लाई।